नमस्ते प्रणाम सबके। हम भोजपुरी गीतकार मुकेश मिश्रा। रउरा सबके प्यार दुलार मिलेला तो हमनी के मन गदगद एकदम खुश रहेला। हमारे गाना लिखल के रउरा सब बहुत प्यार दुलार दिहनी। कमर धर के झूला कल्लू भाई के आवाज़ में या गुंजन भैया के आवाज़ में, पाकल आम होखे या शिल्पी जी के आवाज़ में बहुत सारा गीत, या अभी अजीत आनंद भैया के आवाज़ में आइल बाटे बेबी कुत्तों से करो प्यार। तो रउरा सबसे उहे उम्मीद उहे कल्पना बाटे कि कल एगो हिट मशीन भैया खेसारी भैया के आवाज़ में गाना होता है SRK म्यूजिक से देवी गीत। गाना के बोल बाटे प्रसादी लेवे में रहेलू आगे भौजी, म्यूजिक दिले में रोशन सिंह। रउरा सबसे निहोरा बा विनती बा कि भैया के हर गाना के बहुत सारा प्यार दुलार देही ना, हिट करी ना। तो ये गाना के ये देवी गीत में एकदम टॉप रिकॉर्ड में बनाई, एगो अलग रिकॉर्ड बनाई खेसारी भैया के फैंस रउरा सब। और रउरा सब तो हमनी सब कलाकार के एनर्जी है, पावर है। रउरा सबके प्यार से दुलार से हमनी के एगो काम करे के अलग क्षमता मिलेला, हौसला मिलेला, बुलंदी मिलेला। तो रउरा सब फेर से निहोरा बा रउरा सबसे कि कल खेसारी भैया के आवाज़ में गाना आवत बाटे SRK म्यूजिक से प्रसादी लेवे में रहलू आगे भौजी। तो एगो टॉप रिकॉर्ड बनाई, एगो अलग रिकॉर्ड बनाई जा। नमस्ते प्रणाम सबके फिर से।